राम राम जी सारयां नै। सवेरे के बज रहे हैं 5:30 और गर्म पाणी करके लिया था मन्नै पी और जिंदावरां नै दाणे गेर आई थी। और इब अपणा सब्जी बनाण का काम शुरू हो गया था। आज बनाऊंगी बाळकां खातर भुजिया की सब्जी। अनाया तो राजी होके खावै कोनी, आरव राजी होके ले जा है, तो अनाया का टिप्पण में घालूंगी आज दही और आरव ले जागा या सब्जी। तो इस खातर पाणी गर्म कर दिया था और ये प्याज पीस के गेर दिए थे, प्याज भूंद्या पाछै मन्नै गेर दिए थे टमाटर। अर इन्नै भी दाऊं सुथरी ढाळ भूंद के न इसमें गेर दूंगी पाछै मसाले। यो गैस पर धर दिया था मन्नै, अर इब चूनो उसणूंगी, इस खातर पाणी ताता धर दिया था इंडक्शन पे। अब पाणी गर्म होया पाछै मसाला भूंद गया था अपणा, मसाले गेर दिए थे और थोड़ा हा गेर दिया था इसमें पाणी। पहले खाली प्याज टमाटर मसाला गेल दाऊं भूंदणे पड़ेंगे, भुजिया मसाला बण्या पाछै आखर में गेरणी पड़ेगी, क्योंकि पहले तो पक्योड़ी हो होया तो गेर दिए साथ, मतलब जमा नरम हो जा है और टूट जा है। तो मसाला बनाया है आपने पहले, इसमें 2-3 गिलास पाणी गेर दिए थे, क्योंकि भुजिया पाणी पी जाएगी तो पाछै गाढ़ी गाढ़ी बण जाएगी या। तो ढक दी नै ढक्कन और पहला मसाला पकाया हमने, और मसाला पका था इतना साइड में छाण लिया था चूना आपने, और चूनो उसण्या, और चूनो उसण्या इतना मसाला गया था बण, और बिल्कुल बढ़िया तैयार हो गया था यो पक के न। उबाळ आ लिए थे इसमें कई, अर इब गेर द्यांगे इसके में अपणी भुजिया। भुजिया गेरा पाछै बंद कर दूंगी इसनै, क्योंकि पाछै गेरा पाछै चलाया तो जमा इसका दलिया सा खिचड़ी सी बण जाएगी। ये जो भुजिया के दिखे हैं लांबे लांबे, वह ये सारे टूट जाएंगे। तो ज़्यादा इब आँच कोन लाऊँ इसका, इब इंडक्शन कर दूंगी बंद और इसनै ढक के धर दूंगी। थोड़ी सी पाछै मन्नै ऊपर तै गेर दी थी इसमें कस्तूरी मेथी, या गेरा पाछै स्वाद बढ़ जा है भाई इसका। तो इब या अपना पाणी लिया था इसनै पी, अर इब या इसी गाढ़ी गाढ़ी बण की सब्जी तैयार होगी है। और बहुत बढ़िया बणै है या सब्जी भुजिया की। म्हारा बुढ़ानिया साहब तो टिप्पण में ले जा कोनी, न्यू कहेंगे एक ड्यूटी आळे न्यू सोचेंगे एक और के हम सब्जी कोन पावैं इन्नै, या भी कोई सब्जी हो है। तो सब्जी बनाया पाछै चूनो उसण दिया था और पाछै काढ़ी मन्नै बारी। अर यो था आज का मौसम, धुंध धांध होंदी नहीं है इब, अर बखत तै घाम काढ़ दे है। तो झाड़ू काढ़ के भीतर आ गई थी, सारे सुत्ते थे। इब बनाऊंगी मैं रोटी, फिर इन बाळकां नै ठाऊंगी। तो मन्नै अपणी रोटी बनाणी शुरू कर दी थी। बाळकां का गर्म पाणी घाल्या करूँ मिला के ना, तो उस खातर पाणी ताता धर दिया था। अर आज बुढ़ानिया साहब की है मॉर्निंग, ये बाळकां के गेले लिकड़ेंगे, ज्यांतै इन खातर यो अर्जुन की छाल भी की धर राखी थी, यो पाणी गर्म करूँगी। इसका मैं टोपिया का मैं गेर के उबाळ दिया करूँ, पाछै थोड़ा ठंडा पाणी मिला दिया करूँ, पीण जोगा नी होया रह जा जब दे दिया करूँ। तो आप इन बुढ़ानिया साहब ठा दिए थे। इन्नै आरव तै भी कह दी थी उठण की, तो वो भी उठ गया था। आरव कहंदे ए साथ उठ जाया करै। तो आरव भी नहा लिया था और अनाया भी नहा ली थी। अनाया पहले तैयार हो ली थी, तो या सूर्य देवता तै पहले जल्दी आई थी। आरव नै कपड़े पाछै पहरे थे, कम्बळ में बड़या रह्या, तो उसनै पाछै वो करया था, अनाया नै जल दे दिया था। और पाछै दोनों नै जल दिया, पाछै खाई रोटी। अनाया का सवेरे सवेरे पापा का फ़ोन थ्या गया था, तो फ़ोन देख्या इसनै थोड़ी बार, और फिर आ गई थी इनकी बस, इन्नै छोड़ आई थी मैं। और ये चले गए थे स्कूल में। 7:15 हो गए थे भाई, 7:15 बजे इनकी बस आ जा है, कदे 7:15 पे, कदे 7:20 पे, बस इस्से के बीच में आवै है, 20 तै आ ले है। तो चाल पड़े थे स्कूल में। और सारे स्कूलां की बसां का यो ही टाइम है, स्कूलां का ही यो है, कोई भी स्कूल लेट कोन लागै, 8 बजे लागै हैं। तो आया पाछै मन्नै कर दी थी कॉलोनी की लाइट बंद। और ये बुढ़ानिया साहब आज नहा लिए थे, जोत कर दी थी और दूध पी के जांगे, बोले दूध और लाडू खा के जांगा। तो जोत करया पाछै मन्नै अपणी बणा ली थी चाय। यो हमारा भूरा कुत्ता ड्रेस पहरा राखी है, जाड्डे की जाड्डा ना लागै और पूरी रुखाळी करै है, किसे नै नहीं आण दे उरै नै। तो बुढ़ानिया साहब तै दूध दे दिया था और मन्नै अपणी बणाई थी चाय। चाय देख्या पाछै बोले, मैं भी चाय ले ल्यूँ, मन्नै तेरे चक्कर में दूध वो करया, दूध पी लेगी। मखा ना, पीण तो चाय सही है, दो बै पीवां या तो सुथरी ढाळ पी ल्यां। तो एक पूरी भरी कोपी बिना पीण तो ज्ञान आया नहीं करै, पूरा बड्डा कप है यो, भर के बणा ली थी अपणी चाय। और बुढ़ानिया साहब नै लाडू खा लिया था, ये खा के चाल पड़े थे अपणे ड्यूटी पे। आज सवेरे लाग रही है इनकी, तो 8, 7:30 हो गए थे, 7:30 बजे लिकड़ लिए थे, 8 बजे तो ड्यूटी शुरू है। तो ये चाल पड़े थे अपणे ड्यूटी पे। और इब यो कान्हा है, यो आज स्कूल में गया कोनी। मका क्यां तै कोनी गया? बोल्या गाँव जाएंगे। ये भी बहुत छुट्टी मारे हैं भाई, पेपरां का टाइम लोवै आ रहा है, अर जी करे जद्दे भाज ले हैं गाम में। यो भीतरा पाछा सारा सांग खंड रहा है, सारा सुलटा लिया था मन्ने, झाड़ू पोछा सारा काम हो गया था। बालक बुढ़ानिया साहब के जा पाछे ही करया था, बर्तन साफ कर लिए और अपनी रसोई कर ली साफ। ये शाम ने टिप्पन उल्टा ल्याए, उसमें एक रोटी बचा ल्याए थे, सबेरा आली तो गां ने दे आई थी, गां की बनाई थी वा। यो चून बच रहा है परात आला, इसमें 2 चम्मच मिला ली मन्ने खांड, अर इब इसने गेर के आऊँगी कीड़ियां ने, रोटी बाहर कुत्ते होंगे उनने दे आऊँगी। कुत्ते खावैं तो कोनी, बाकी गां गुए खावैं हैं। कुत्ते रोटी कोनी खावैं, अड़ के खावैं हैं सारे बिस्कुट। बिस्कुटां तै नीचे बात ए कोनी करें। तो ये सान्ना आरव और खेले थे बैट बॉल, और बॉल चली गई थी या साइड आले उसमें क्वार्टर से हैं के है जेई, हाँ जेई ऑफिस है उसमें। तो इनने जाके मैं बॉल टोह के आई, मन्ने बॉल पाई नहीं, सारा कबाड़ा में टोह ली। और आरव ने तो कबाड़ा करके धर राख्या है, हर तीसरे दिन नई बॉल चाहिए उसने। बालक सारे खेले हैं, बॉल कोई नहीं ल्यावे। और बेरा है यो खेल्या बिना डटे कोनी, इससे चाले हैं तो दूसरे दिन त्योहार करी राखे है बॉल का। तो एक परसों खोई थी, एक आज खो दी, दो बॉल खो दी इब में, एक हफ्ता होया भी कोनी। पाछे चून था यो मिला, गेर दिया था मन्ने कीड़ियां ने, और कपड़े थे वह दिए थे सुखा। ये आज वीरवार है, कपड़े धोऊँ कोनी, ये काल आले हैं जो सूखे कोनी थे, वह गेर दिए थे तड़के ही पहले घाम में, तौलिए तालिए सुखा दिए थे। और मेरा भीतर का काम हो रहा था सारा, कपड़े आज धोऊँ कोनी, ज्यादा 10:30 बजे फ्री होगी मैं। इब घाम में बैठूंगी आराम तै, और लिया मन्ने घाम, और फिर अनाया आण का हो गया था टाइम। फिर मैं रोटी बनाऊँ हूँ, 12:15 का आसपास हो गए थे, 12 बज गए थे। तो भीतर आके मन्ने सब्जी गरम करी, थोड़ा पानी गेरा क्योंकि या भुजिया जद्दे पानी ने पी जा है। और पाछे बनाई मन्ने रोटी। और एक पार्क में बैठी थी जद अंकल पीवै था ऊपर चा, उनने देख के मेरे भी चा की याद आ गई। मखा आज तो चा पीण का जी करे है। तो दूसरा दिन हो गया आज लगातार, काल भी दोपहर पी थी और आज फिर वही है। और शाम की बच रही थी रोटी, कारण यो भी था अक भाई शाम वाली रोटी बच रही थी, बुढ़ानिया साहब ने चावल और राजमा की सब्जी खाई थी, मखा ये रोटी खराब जांगी, तो रोटी सेकी थी मन्ने। और सेक्योड़ी रोटियां गेल चा बढ़िया लाग्या करे भाई, मन्ने तो चा गेल बढ़िया लाग्या करे। तो चा बना ली थी, साथ में चला लिया था टीवी। टीवी चला के मन्ने खाई रोटी, मखा अनाया आया पाछे तो वो हो जाएंगी, पाछे तो उसे ने खुआ दूंगी। पाछे अनाया आण का हो गया था टेम, और मैं जाके बैठ गई थी गेट के ऊपर। और अनाया आई 15-20 मिनट लेट आज, तो आ गई थी अनाया की बस, वैन। और फिर ले आई थी अनाया ने, बैग मन्ने ले राख्या था, खोस की भाज ली। मखा आज के ले रही है इसा बैग में, तो छोरी दिखावै कोनी, या बोतल बाहर थी, या खोल के लिए घाल, और अपना बैग उल्टा ही टांग लिया, दिया कोनी मेरे तई, और चाल पड़ी। मखा आज किसे बालक का जन्मदिन होगा, टॉफी टाफी मिल रही होगी, जद कोनी देंदी। लेकिन चाल पड़ी, बताई भी कोनी के है, और बैग कोनी छोड़्या छोरी ने। तो घर ने जाया पाछे देख्या, अगली ने बैग तारया और बैग ए खोल्या सब तै पहले। मखा आज के मिल्या है तने, तो दिखाया क्ले। आज मैडम ने दिया है इन ती क्ले। सवेरे जाओगी जद रोवेगी, अक स्कूल में नहीं जाना, मैडम मन्ने पीछे बिठा दे है, नू कर दे है, और आओगी जद खुश होई पाओगी। पाछे रोटी खुआ प्या के अनाया दी थी मन्ने सुआ, और आरव का आण का हो गया था टेम। आज आरव भी बहुत लेट हो गया था, और 2:45 बजे का आसपास आ जाया करे, लेकिन आज आया है वो 3:30 बजे। तो फ़ोन करया जद बेरा पाट्या, गाड़ी का टायर पाट गया था। फिर दूसरी बस थी, वा बालकां ने छोड़ के गई है, फिर दोबारा इनने लेके आई है। तो आरव भी आज 3:30 बजे आया है। तो आंदे आरव ने कपड़े बदले हैं और मन्ने धर ली थी अपनी चा। अनाया सुत्ती है, उसने ठाऊंगी, उस खातर चा दूध मिला दिया है। खांसी आवै है थोड़ी ही जद देऊँ हूँ, तो अनाया उठा दी थी, इसती दे दिया था चा दूध। आरव ने लिए थे बिस्कुट, बस रोटी खाई थी और इसमें डुबो के दो बिस्कुट खाए थे। और एक अनाया ने स्कूल में मैडम ने मिल्या हा आज यो, इनके चक्करां में आज या बैग नहीं खोलण दे रही थी, हाथ नहीं लगवाण दे थी। अब मेरा बैग है, मैं लेके जाऊंगी। खुश हो रही थी आज। मैडम के हम सामान दे दे हैं, टॉफी चॉकलेट, जद बच्चे राजी हो जा हैं, अक मैडम बढ़िया हैं। फिर चा चू पी के हमने, आरव अपना काम का लग गया था, और अनाया ती करवाया मन्ने स्कूल का काम, कुछ लिखण का दे रख्या था, और फिर थी ड्राइंग। काम कुम करदी हाणी ना न्यू कर कोन करे, किताब काढ की कहंदी है साथ काम कर ले है। और स्टार मिल्या था आज अनाया ने एक और, स्टार स्टूर दे दे हैं इस तरह आले काम तो बालक राजी हो जा हैं। और या फिर ड्राइंग का काम दे राख्या था, कलर करण का, पेंटिंग का, और बहुत बढ़िया ड्राइंग करे है भाई। इसकी उम्र का हिसाब ते बिल्कुल मतलब इंटरेस्ट ड्राइंग में है इसका, कलर करना, किमे बनाना, यो बढ़िया लागे है इसने। तो ड्राइंग बहुत बढ़िया है छोरी की। तो लास्ट में इसने अपना पूरा काम कर दिया था, इन सारा फुल्लां में रंग करना था। और सेम देख देख की वो ही भरे है, दूसरा रंग नहीं भरेगी। बाई चांस मेरे वर्गी कह दे यो भर दे तो ना, जो उसमें है ना सेम वो ही, उससे ढाल तो भरना और वो ही वो, कोई भी डिफरेंस नहीं बता सका था कि भाई अलग अलग हैं। तो काम करा पाछे धो दिए थे मैंने बर्तन और 5:15, 5:30 का टाइम हो गया था और दूध गरम दिया था धर। अनाया पे बूझूं थी संतरा खा गई के, पहला हाँ भर ली, पाछे नाट गई। तो पाछे अमरूद काट्या था एक, दोनों बालकां तई दे दिया था अमरूद, और मन्ने ले लिया था। मंदिर की जला दी थी जोत। और इब आरव एक बार काम कर आओ है, फिर बाज आओ है। और आज मंडी में जाऊंगी, सब्जी सिमट रही है, दूध तो मंगा लिया करा इसके अंकल पर, बाकी आज सब्जी लानी पड़ेगी। तो मंडी में जाके ले आई थी मैं सब्जी, ये मक्का ले आई थी, उस दिन बहुत बढ़िया बनी थी, जा तो और मक्का ले आई आज। और ये बाजार लाग रहा था, इसमें तो आरव सारे गमले तोड़ी रखा है, तो और गमले तो बढ़िया लागे कोनी, ये दो ढंग के लागे, दो गमले ले आई थी मैं। और ये बालकां खातर भी ले आई थी, आरव ने मंगाए थे दो पेन, पेन ल्या दिए थे। अनाया की ये क्या पेंसिल ले आई थी, इसमें छोटी सी डाइस थी, इस ब्लू कलर का यो हो, पर्पल का, इसका में थी। और आखिर में एक खसमाना हो गया था, यो ले आई थी मैं इरेजर, इरेजर के शॉर्पनर, ऑरेंज कलर का, अक ले अनाया शॉर्पनर, और ये रबड़ थे। और इस शॉर्पनर ने देख दिए चिढ़गी छोरी, वो आए भूसा का बूबा कौन सा वो है यो कार्टून सा, बोल्या इसमें भूत है मम्मी। और यो एक ब्रेसलेट सा था, यो ले आई थी। इसने देख्या पाछे रोवे, अक ये के, या यो क्यों ल्याई हो घर ने? मका मन्ने के बेरा शॉर्पनर है यो, न बोली ना भूत है इसका, मैं इसने बाहर फेंको, डस्टबिन में फेंकूंगी, मेरे ती दो, मन्ने दिया कोनी। मका बेबे 10 रुपये लाग रहे हैं, नू बेरा और तो मैं दूसरा ही लियाऊँ। बाकी इसने छोरी ने राखण नहीं दिया और रो की रासा कर दिया। आखिर में आरव इसने बाहर धर के आया, मका भाई फेंकण ने तो रहण दिए, तड़के ठा के धर ल्यूँगी मैं। तो रात ने बाहर पार्क आली दीवार पर धर के आया और जद छोरी ने सांस लिया, घर न रह आई इतना डटी नहीं। अक इसमें भूत है, डस्टबिन में डालो, फेंको इसको। तो आखिर में बाहर धरया और जद भीतर आई, मैं बोली दोबारा, मका लियाऊँ उसने। भीतर आया, पाछे हो गई राजी, गया घर तो बाहर, इब कोई डर कोनी। मन्ने कही एक बार, मखा वापस ल्याऊँ हूँ मैं, फिर उल्टा ही रोण बरगा मुँह कर लिया, नहीं लेके आणा। ठीक, तो इरेजर में उसमें राजी हो रही थी ना, इस तरह वाली चीज़ देख के बालक राजी हो जाया करे, बेरा ने की बात हुई। सुण्योड़ी है बालकां पर, अक भाई इसमें भूत हो और कुछ, तो डर गई थी ना, कोन लिया। पाछे बनाई मन्ने रोटी, और सारयां ने बैठ के खाई हमने रोटी। आज बुढ़ानिया साहब की है, नाइट तो कोनी, सवेरे 4 बजे ड्यूटी है, क्योंकि तड़का है 23 जनवरी, और 23 जनवरी पर होया करे इनकी रिहर्सल। जो 26 जनवरी पर हो, वा ए सेम परेड हो है, तो उसमें ड्यूटी लाग रही है, वे आवें कोनी। इब करी हमने बैठ के, सारा काम धाम हो गया था, भगवान तै प्रार्थना, भगवान के लिए दो नाम, और इब हो गया था सोण का टाइम। भगवान जी घर परिवार में सुख शांति बनाए राखिए, और कोई भी भूल चूक हुई हो तो माफ़ करियो। और भाई आपका घर परिवार में भी सबका सुख शांति बनी रहे, या ए दुआ है भगवान तै। जय श्री श्याम। और आज की सारयां ने राम राम।